रेडिएशन होही। संगवारी हो, मैं ह ये वीडियो बनाना नहीं चाहत हूँ, लेकिन आप मन ला अपन परिवार समझत हूँ, तो आप मन से एक, मतलब, बात शेयर करना चाहत हूँ मैं ह। कैसे टाइप से बताऊँ, समझ भी नहीं आ रहा है। आप मन के जो भैया है ना, ओकर कल ना वो थोड़ा बाहर गए रहिस हे, त नाइट में ना आते समय थोड़ा एक्सीडेंट हो गए, मतलब गाड़ी ना पूरा पलट गई, एक साइड ना, एक साइड हो गए पूरा गाड़ी हा। बुरा ये लगे संगवारी हो कि मैं वो नाइट में ना हॉस्पिटल में ओकर पास में नहीं रह पाऊँ। सीधा ना ओला जब सुबह होइस ना तब देखे हूँ। अब सुबह मतलब 2 मिनट बस देखे हूँ, फिर ओकर बाद ओला हॉस्पिटल ले गिस हे। अभी तुरंत ना ओला घर से लेइस हवे। देख सकथो संगवारी हो, पूरा सील लगे हे, टाका लगे हे यहाँ पास, हाथ भी पूरा लग गे हे, यहाँ पास भी लगे हे। ठीक लगा थोड़ा बहुत। अब भी ऐसे में ना, तेकर वजह से वो सो गए हे, काहे कि दर्द ना बहुत ज़्यादा है, सिर के ज़्यादा लगे हे। ना, फेस मन में भी ना कुछ कुछ लग गए हे। अचानक से एकदम, मतलब, खुश रहिबे या फिर कुछ हे रहिबे, अचानक से ऐसे कुछ कुछ एकदम ऐसे ही से घटना हो जाथे ना, वो तो भगवान के शुक्र है कि बहुत कम ही हो गए। संगवारी हो, देख सकते हो आप मन हा, अभी सीटी स्कैन करवा के आइसे, और वो वाला वीडियो भी ना बने हे, मैं यहाँ डालहूँ, आप मन देख सकते हो साइड में। अभी तुरंत सीटी स्कैन से आइसे, फिर एकदम दर्द में नहीं होत रहिसे, तो दवाई ववाई लगा हूँ और अभी सो गए हवे। मतलब कल नाइट में ना इतना कोई नहीं सोए रहेन घर में वहाँ का, मैं अपन मायके गे रहे हूँ, मतलब मायके में ही ना एकर एक्सीडेंट होइसे, मतलब घर पूरा नहीं पहुँचे रहिसे, मतलब जो मोड़ पड़थे ना वहाँ पास होइसे। उतना टाइम मतलब कॉल करे रहिस मोर पास नाइट में, त बस ये बोलिस हे कि गला सूखत हे, पानी ला करके। फिर मोर भाई गिस हे, और इतना ज़्यादा मतलब मोला ना संगवारी हो, मैं हा एकर बर रोटी बनात रहूँ, काबर के अभी टाका वाका लगे हे, त हाथ मोर थोड़ा आटा आटा हे, और वहाँ थोड़ा अच्छा नहीं लगत रहिस हे। अभी सो के उठिस हे, त थोड़ा ठीक लगिस हे। ठीक है। ऐसे पूछना तो नहीं चाहिए, लेकिन संगवारी मन भी पूछे कि कैसे टाइप से हो रहिस कहिके, त थोड़ा बताबे का? ठीक हूँ तो बता। हाँ, चल, अभी हालत भी थोड़ा खराब है, त बाद में हाँ बताही जब अच्छा से ठीक हो जाही त। अउ ऐसे जब टाका वाका लगे रहिथे, तब ऐसे का का खाना चाहिए, आप मन थोड़ा कमेंट करके बताओ। वैसे तो मैं अभी सुबह शाम रोटी देत हूँ एला, काबर अभी से ही बनात हूँ त। अउ दोपहर में कुछ खाए रहे? हाँ, हल्का खाए। अउ का खाए रहे? चावल। चावल, लेकिन टाका वाका लगे रहिथे ना, तो चावल नहीं खाना चाहिए। तभी एला मैं हाँ चाय बिस्किट दूहूँ अभी, ओकर बाद ना रोटी और दाल दूहूँ, दाल के पानी, ओकर से ना ज़्यादा अच्छा सूखे में थोड़ा ठीक रही। और का का वैसे ये रहिथे संगवारी हो, मतलब ये टाका वाका लगे रहिथे त सूखे में जल्दी सूख जाए। और का का खाना चाहिए त आप मन ह जरूर बताहू। और ऐसे ही कि मतलब लाइफ में ना फर्स्ट टाइम मतलब ऐसे एकदम गंभीर हे हो हवे। मैं तो मतलब एकदम ऐसे हो गए रहूँ कि मैं नहाए खाए भी नहीं रहूँ। मोला मतलब ना गिस ना, मतलब 2 मिनट बस देखे हूँ मैं हा, मतलब चेहरा बस देखे हूँ, ओकर बाद सीटी स्कैन बर चल दिस। तो मैं बड़ी माँ यहाँ गई हूँ, तो बड़ी माँ हा मोला एकदम समझात रहिस हे। अतका ओतना टाइम सुला दे रहूँ मैं हा, तो बड़ी माँ एकदम समझाइस मोला, फिर वही मोला वॉशरूम में ले गिस, नहलाइस हे, फिर ओकर बाद मोर कंघी वंघी भी करिस हे, फिर मोला खाना वाना भी वही खिलाइस हे बड़ी माँ हा। अउ कल एकदम ऐसे लगत रहिस संगवारी हो कि भगवान के बहुत शुक्र है कि मतलब लगे हे, लेकिन मतलब एकदम गाड़ी के हिसाब से ना, मतलब अब का बोलूँ मैं, अच्छा से नहीं बता पाऊँ। गाड़ी के हालत गंभीर हे। अउ गाड़ी है ना, संगवारी हो, मतलब जे दोस्त ह गाड़ी लेगे रहो ना, वो मोला एक शब्द नहीं बोले हे। अउ मतलब ऐसे संगवारी हो कि एक बहुत अच्छा पक्का दोस्त हरे, अउ बेचारा गाड़ी पूरा डैमेज हो गए हे, मतलब ऐसे हो गए कि ना पूरा चारों तरफ ना डैमेज हो गए हे। अउ अभी हमर मन के ना वैसे जान बच गए, ओकर से छोड़ कुछ नहीं होय, गाड़ी अब बन जही करके। अउ सही बात है संगवारी हो, इंसान के जान बच के वही बहुत बड़े बात है रे भैया। भगवान से मैं दिल से बहुत मतलब शुक्र करता हूँ कि इतना है नहीं हो पाइस हे। ठीक। अउ हमर मन के लाइफ में अभी थोड़ा वैसे सिचुएशन थोड़ा ठीक भी नहीं चलत रहिस हे, जेकर वजह से हमन अभी वीडियो मतलब डाल ही नहीं पात रहे हन। त अब आप मन ला रेगुलर देखे ल मिलही हमर मन के व्लॉग ह। हेल्थ के बारे में भी जानकारी देबो। हाँ, हेल्थ के बारे में भी आप मन ला हमन जानकारी देबो। अउ अभी मैं ह रोटी बनाहूँ, फिर एला रोटी वोटी दूहूँ, फिर मेडिसिन दूहूँ। अउ अभी तो वैसे ही एडिटिंग के वर्क मैं ही करहूँ, एला मना करे हूँ अभी ते मत कर करके, काहे कि सिर भी लगे हे ना, तो थोड़ा आराम करही, ज़्यादा से ज़्यादा आराम करही तब ज़्यादा अच्छा रही। ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, हमन ह नेक्स्ट व्लॉग बनाबो। नेक्स्ट व्लॉग में अपन के भैया ह मतलब कैसे टाइप से गाड़ी से निकलिस हे, एकर जो, का बोलथे ओला? एक्सीडेंट कैसे होइस हे? नहीं, एक्सीडेंट कैसे होइस हे, वहाँ पे कोई नहीं रहिस एकदम नाइट में ना, त कैसे टाइप से एकदम निकले हे कार से, कि मतलब वही जानही। त